ठाकुर जी अकेले बरसाने गए। अब बरसाने में जाकर के महाराज अलख निरंजन घूम रहे हैं नन्हे से गोपाल जी बरसाने में। गोपी अपनी अपनी अटारीन ते निकर के, "ओ देख कैसो नेकसो सो जोगी डोल रहो है। अरे इन्हें पकड़ो तो सही।" सबरी गोपीन ने जाके खेंच लिए ठाकुर जी। "अरे बाबा, घर में खेलवे की उमर में जोगी बन गो तू, नेकसो सो।" ठाकुर जी भृकुटी टेढ़ी करके बोले, "हम जोगी हैं, श्राप देनो जाने, ज्यादा बोलेगी श्राप दे दूंगा, बत्तीसों निकर के बाहर आ जाएंगी, पोपली हो जाएगी तू।" बोले, "अरे बड़ो तेज बोले जोगी तो।" सब गोपियां कह रही हैं, बोले, "अच्छा जोगी तुम पे कहा कहा आवे?" बोले, "हम जिसको देख लें उसको देख करके भविष्य में उसका ब्याह किससे होगा ये बता सकते हैं।" बोले, "अच्छा तुम बता दोगे?" बोले, "हाँ।" "अच्छा नहीं, मेरो बताए दो, मेरो ब्याह कौन ते होगो?" बोले, "तेरो ब्याह ना होगो, तू ऐसी रहेगी, पर तेरो पति ना दिख रहो मोको।" दूसरी गोपी बोली, "अच्छा अच्छा मेरो बता दो, मेरो ब्याह कौन ते होगो?" बोले, "पास में एक गांव है, वहां पे एक गोबर चुरावे वारो गोबर चोट्टा रहे, वा ते होगो तेरो।"